हे लेटर जेन्ना आमकां वॉट्सॅपाचेर मेळ्ळा, ही लेटराचेर जी सायन आसा ही फॉर्ज्ड आसा. ही सिग्नेचर ह्या लेटराचेर म्हजी न्हय. साईश मांबरे हो एड्रेस घाला पळय उरलेलो रायबंदचो, तो एड्रेस म्हजो न्हय. ह्या लेटरा बद्दल खंयचीच गोश्ट म्हाका कांय खबर ना. आनी हांवें हें लेटर चीफ सेक्रेटरीक जावं इलेक्टोरल ऑफिसर कोणाकूच केल्लें ना. 2 दीस पयलीं ह्याच मंचाचेर हांवें एक प्रेस कॉन्फरन्स घेतिल्लें स्मार्ट सिटीचें. ताजे उपरांत काल ही चीफ सेक्रेटरीच्या ऑफिसान एक लेटर इनवर्ट जाता. चीफ सेक्रेटरीक आमी इंटिमेट करता की हें लेटर हांवें करूंक ना म्हणून. तशेंच इलेक्टोरल ऑफिसरकूय इंटिमेशन वतलें. काँग्रेसीक दुबाव बीजेपीचो. Saying that this is specifically done by Siddharth Uberlikar or his people? Only one question I'll ask you on this. Who's trying to get brownie points out of this? Out of the entire episode, who's trying to get a brownie points out of that? Ultimately, the swing is towards a particular party and an individual. At right now, we don't know, I personally don't know who has done this. But every indication will be towards a party and a person who will be benefited from any kind of such kind of a mischief. Bharatiya Janata Party, with its past track records, which are not charges, shows that the mother of all forgeries. काँग्रेस सत्तेर आयल्यार ट्रान्सजेंडर बिल पास करतले. If you heard me correctly, I was talking about housing. जब ट्रांसजेंडर्स को घर से बाहर निकाला जाता है, वो लोग सड़क पे रहते हैं, सेक्सुअल वायलेंस बहुत ज़्यादा होता है. So 100% there will be talk. We will frame the transgender bill in such a way that those who are thrown out. This act doesn't speak of this. That's what I'm trying to tell you. So when we do come to power, when we do introduce a new transgender bill, we will make arrangements for better access to education, housing and medical facilities, because even the medical facilities are expensive to transition. And जब घर से बाहर निकाला जाता है उनको सड़कों पे रहना पड़ता है. अगर एजुकेशन है तो काम नहीं मिलता है. तो ये सब एंड मोदी जी सेज ट्रांसजेंडर एक साथ घर में नहीं रह सकते. आप किसी फैमिली में जाके नहीं बोल सकते कि आप एक साथ नहीं रह सकते हो. हाउ डेयर यू गो टू ट्रांसजेंडर वुमेन से आप एक बहन की तरह नहीं रह सकते हो. तो ये सरासर एंटी ह्यूमन राइट्स है. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट.